जिला बीजेपी कार्यालय में पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी की 95वीं जयंती मनाई गई। अटल जी अमर रहे। अमर रहे, अमर रहे। अटल जी अमर रहे। अमर रहे, अमर रहे। अटल जी अमर रहे। जेह्ड़ा पास होआ, एह् बी उं'दी गै इक सोच ऐ। यूनिफार्म सिविल कोड 370 जां जेह्ड़ा साढ़ा धारा 370 जां राम मंदर, जिन्ने बी मुद्दे हैन, इ'नें मुद्दे दा उप्पर मैं एह्दे उप्पर बी दो चार गल्लां बोलना पसंद करगा कि ओह् एह् ऐ कि इक जेह्ड़ा CAA होआ पास, जेह्ड़ा सिटी डेवलपमेंट जेह्ड़ा एक्ट बनेआ, जेह्ड़ा कानून बनेआ, तुस दिक्खो, असें लोकें ते असें लोकें उ'नेंगी चेता रक्खना चाहिदा कि केह्ड़े कानून। शांति रेही 3 दिन। जि'यां सोनिया गांधी बाहर आई, उन लोकें गी इंस्टिगेट कीता, उन आखेआ कि तुस जेह्ड़ा ऐ ओह् घरों बाहर निकलो, ओह् उन मॉब गी इंस्टिगेट कीता। जेह्ड़ा कानून ऐ, जेह्ड़ा साढ़ा अपना, जेह्ड़ा बाबा भीमराव अम्बेडकर ने जेह्ड़ा साढ़ा संविधान बनाया, ओह्दा उल्लंघन होई गेआ 14 दा, 14 जेह्ड़ी ओह्दी धारा 14 ऐ। लेकिन इ'यै लोक न जि'नें एमरजेंसी लाई और उसी जस्टिफाई करदे न। इ'यै लोक न जि'नें 90 बारी जेह्ड़ियां बाकी सरकारां हियां, राज्य सरकारां, ओह् त्रोड़ियां राष्ट्रपति शासन लाइयै। उसलै 14 दा उल्लंघन निं होआ। बाबा भीमराव अम्बेडकर ने ते इक पवित्र कानून सानूं बनाइयै दित्ता हा, जेह्ड़ा संविधान बनाई दित्ता हा, लेकिन इ'नें लोकें ओह्दे च खराबियां कीतियां। और मैं इक गल्ल आखङ कि अज्ज बड़ा दुख होंदा इस गल्ल गी दिक्खियै कि कुतै ना कुतै जेह्ड़ा ऐ साढ़ा कुछ इक समाज जेह्ड़ा ओह् बी गुमराह होना शुरू होई जंदा। जेह्ड़ा एह् CAA ऐ, एह् साढ़े इक भारत दी पहचान गी अक्षुण्ण रक्खने दा इक तरीका ऐ। तुस जानदे ओ कि मुस्लिम दे कंट्री न, 56 कंट्री न। अगर मुस्लिम कुतै प्रताड़ित होग, तो ओह्दे आस्तै जगह ऐ 56 कंट्री च जाने गी। वैसे ओह्दे च बी इक बड़ा विरोधाभास ऐ। जेह्ड़े साढ़े पूर्व राष्ट्रपति हामिद अंसारी होर, ओह् आखदे कि मुसलमानें गी इत्थै डर लग्गा दा। ओह् नसीरुद्दीन शाह, उसी बी डर लगदा, ओह् जेह्ड़ा आमिर खान, उसी बी डर लगदा, लेकिन रौह्ने सारें गी कुत्थै चाहिदा? हिंदुस्तान च। सारे हिंदुस्तान च गै रौह्ना चांह्दे न। हून एह् निं समझ लगदा भी एह् डर लगदा ते भी सारे इत्थै गै कैं रौह्न औंदे न। इसदा मतलब ऐ डर दा इक नाटक कीता जा दा, जेह्ड़ा जिहादी ताकतां जेह्ड़ियां 1200 साल दियां इस हिंदुस्तान गी तोड़ने च लग्गी दियां, उ'ऐ जिहादी ताकतां अज्ज बी तोड़न कुतै ना कुतै लग्गी दियां न। और असें उ'नेंगी सचेत होना चाहिदा। प्रदर्शन होए, जामिया मालिया च होए, जित्थै बी होए, जेह्ड़े होए न, तुस दिक्खो कि इक हिंसा होई बड़ी जबरदस्त। कोई अगर प्रदर्शन फिर आखदे पुलिस ने लाठी चार्ज कीता, अगर उं'दे पर पेट्रोल बम्ब सुट्टगे, उं'दे पर पत्थर मारगे, ते पार्टी जेह्ड़ा ऐ पुलिस ने, फिर उं'दा ते कम्म ऐ। गल्ल एह् ऐ, आखदे भाई अंदर जेह्ड़ी पुलिस ने ओह् स्टूडेंट गी कुट्टेआ, हून ओह् रिकार्ड I गेआ कि 700 लोक जेह्ड़े ओह् फेक आइडेंटिटी कार्ड दे उप्पर जामिया मालिया चले दे हे। हून ते वैसे सबूत बी आवा दे कि जेह्ड़ी ओह् PFI और जेह्ड़ी सिमी ऐ, ओह् इस सारे जेह्ड़ा एह् सारा जिन्ना दंगा दुंगा होआ, एह्दे बिच ही। इस वास्तै मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि एह् जेह्ड़ा सारा होआ दा, एह् कुतै ना कुतै कारण केह् ऐ कि जेह्ड़ा सोनिया गांधी गी एह् चीज पचा दी निं ऐ कि वाजपेयी साहब जित्ती कि'यां गे न। ओह् बदला कड्ढी जा दा, हिंसा कराओ, लोकें गी मारो कुट्टो तां ऐ। लेकिन एह् समझदे निं हैन कि एह् मोदी साहब न, अमित शाह न, अगर एह् जिस चीज गी निश्चय कर लैंदे न, क्योंकि साढ़ी भाजपा जेह्ड़ी ऐ, एह् सिर्फ सरकार चलान निं आई दी, एह् मुल्ख गी, संस्कृति गी बचान आई दी। जैसे कि आप सभी को पता है, हमारे पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी की आज 95वीं जयंती है, जो हम भाजपा कार्यालय कठुआ में मना रहे हैं। आज सभी हम भाजपा कार्यकर्ताओं ने उनको श्रद्धांजलि दी है। उन्होंने हमारे समाज के लिए, हमारी पार्टी के लिए काफ़ी मेहनत और अपना योगदान दिया है। और आने वाले जो हमारे बच्चे हैं, उनके लिए मैं यही कहूँगी कि वो उनके नक्शे कदम पर चलें। उन्होंने जो राष्ट्रहित के लिए काम किया है, उनसे प्रेरणा लें। जय हिंद, जय भारत। अटल बिहारी वाजपेयी दी अज्ज 95 जेह्ड़ी ऐ पुण्यतिथि अस आखी सकने आं, जां श्रद्धांजलि देआ ने, इं'दा जन्मदिन, 95वां जन्मदिन ऐ इस 25 दिसंबर गी अज्ज। ते अस इं'दे पर थोह्ड़ी रोशनी पाना चाह्न्ने कि अज्ज तो पैह्ले दिक्खो, जेह्ड़े जम्मू कश्मीर च अस हालात दिक्खा ने अपने, जिन्ने सामान्य हालात न, अज्ज तक कदें इन्ने सामान्य हालात नेईं होए हैन। ते जिन्ना सड़कां दा जाल बिछेआ हिंदुस्तान दे अंदर, शेरशाह सूरी दे टाइम इक बारी सड़कां बनियां हियां कुतै, सुनने च आंदा, हिस्ट्री च आंदा। ओह्दे बाद जे सड़कां दा जाल बिछेआ ते अटल बिहारी वाजपेयी जी ने सड़कां दा जाल बिछाया। ते ओह्दे अलावा असें जेह्ड़ी अज्ज उद्घाटन कीता टनल दा, जेह्ड़ा उद्घाटन चला दा ऐ, जेह्ड़ी नाल रोहतांग और इत्थों लेह गी टनल जानी मनाली तो लेइयै मनाली गी, इसदे नाल घट्ट तो 14-15 घैंटे दा फर्क पौना सफर दा। ते और उसदा नांऽ बी अज्ज अटल टनल दित्ता, जिसदा नांऽ चला दा ऐ। ते इस तो पैह्ले जिसलै साढ़ा पोखरान टैस्ट कीता अटल जी ने, अटल जी ने उसलै साढ़ी पैह्ली सरकार ही जेह्ड़ी, उं'दे कोल दम नहीं ही टैस्ट कराने आस्तै।